असलात या हबीबल्ला तो या, या मुंह शान शाह साय कुबेरा सरदार अव केुर्बन तो मुंजा शान शाह जे नाजरीन अज अस बलूचिस्तान दंग जिलो कश्मोर कदरकोट तक़रीबन ख़ानगी स्टाफ आहे को नंढिड़ो शहर ॻोठु आहे उनखां नादरीन असां अञा अॻिते बलोचिस्तान जे पासो बलोचिस्तान सिंध जो दंग आहे कंदकोट शहर खां उत्तर तर्फ़ु जिते दंगु आहे सिंध बलोचिस्तान जो असांजो सुगड़ भाई सिंधु सुगड़ लोक तंज़ीम सलात जो उस्ताद मोहम्मद मुक़ीम जखराणी صاحب جن प्रोग्राम कोठायल हिन पासे मिलाद मुस्तफ़ा पाक जो جو पहिरियों चकर ज़िंदगी में हिन तर में हिन जूई में आया आहियूं हीअ दंगु आहे बलोचिस्तान सिंध जो जंहिं جو ते हीअ असां ॾिसूं था रोड ठहियलु आहे सुहिणा साईं हीअ असांजो उस्तादु मोहम्मद मुक़ीम जखराणी जेको साईं ताज़ो अलाह साईं जी महिरबानी सां पुलिस में बि भर्ती थियो पुलिस में आहे ऐं हीअ उन ॾेखारियो तर में हिन, हिन जूए में फारम मच्छी जा आहिनि आबादी न इबरत अलाह जे नाम सदिके वञा मुंहिंजे मोला करीम सरदार जा रंग आहिनि जो हीउ सोणो जेको असां सां

हाणे उहा शाख सिंध बलोचिस्तान जो दंग आहे त मौला जे नाम जो सदिके वञा ही त ॾिस त साईं ए मुंहिंजा मालिक इहो वाह वाह सुभाणे लाइ जेको चयो अथसि पाण क़ुर पाक में त नादरीन आप जो देख रहे मै उर्दू में बात करूं आपके साथ जो हमारा चैनल देख रहूट्यूब चैनल मेरा अब्दुलस्तार मीरबर के नाम से उहो हमारे साथ हमारा जो साथी हो साथी है वो मोहम्मद कासिम शेख नात खान भी है सुघड़ भी है जिसको अरबी में शायर कहते हैं सिंधी में उसको सुघड़ कहते हैं ये यहाँ पे जो हैं ये मछली के फार्म हैं और आबादी यहाँ पे नहीं होती ये मेरे ख़्याल में ये नई चीज़ देखी हमने यहाँ पे, ना कोई चावल की नहीं कहीं चावल की कोई काश्त होती है ना गंदम की कोई काश्त होती है यहाँ पे सिर्फ़ और सिर्फ आ, अपने ये, ये स्कूटर जा रहे हैं ये बलूचिस्तान और सिंध का बाड़र है जिसको अंग्रेज़ में बाडर कहते हैं सिंधु सिंधी में इनके दंग चो है सें करार आयो मज़ो आयो ये सिज लहन जो मंजर है सिज लथो आहे असां हुते पहुता आहियूं इहो तक़रीबन कंधकोट खां उत्तर तर्फ़ु ॿटीह किलोमीटर सफ़र असां करे आया आहियूं ऐं तव्हां हीउ ॾिठो हूंदो ही ही नज़ारो तव्हां ॾिठो आहे मेज़बान आहिनि हिते प्रोग्राम थींदो हीअ दोस्त जेके जी प्रोग्राम कनि था पिया मीलाद शरीफ़ जो प्रोग्राम आहे तक़रीबनि उहो सुभाणे ॾींहं जो थींदो राति जो असांखे पाण वटि रहींदा सुबुह जो प्रोग्राम थींदो हिन नाचिस गुनाहगार खे कारवाई मिलियल आहे प्रोग्राम जी इनशा पुर प्रोग्राम जूं झलकियूं भरींदासीं तव्हांजे लाइ सिंध बलोचिस्तान जे दंग ते वॾी महिरबानी लख थोरा मुंहिंजे चैनल खे ॾिसंदव ऐं सब्सक्राइब कंदव वीडियो ॾिसंदव मुंहिंजा जेके आहिनि से व्यूज़ घटि आहिनि ऐं सब्सक्राइबर पूरा थिया आहिनि त वरी व्यूज़ घटि आहिनि सुहिणा साईं इहे तव्हांजा लख एहसान थींदा जो तव्हां असांजो वीडियो ॾिसंदव त वॾी महिरबानी करो बि अहसान ख़ुदा